कोरबा जिला मुख्यालय ले 20 किलोमीटर दूरिहा बांकीमोंगरा म बांधापारा स्कूल हे, जेमा कक्षा पहली ले आठवीं तक के स्कूल लगथे, लेकिन उहां के लइका मन ला बहुत परेशानी के सामना करना पड़थे। हमर संवाददाता ह स्कूल के बारे म जानकारी लेहे बर स्कूल पहुंचिस। आवा देखथन का हे पूरा मामला। से आज फिर एक मुद्दा लेके मैं पहुंच गया हूं बांकीमोंगरा क्षेत्र से लगे हुए बांधापारा स्कूल में। कोरबा जिला के कटघोरा ब्लॉक के अंतर्गत ये स्कूल आथे बांधापारा। देश के आज़ादी के इतना साल बाद भी स्कूल के का स्थिति है, का हालात है, ये जाने बर आज मैं पहुंचे हूं बांधापारा स्कूल में। स्कूल में बात करबो हमर यहाँ के प्रधान पाठक से। ओकर पहले मैं ये भी बताना चाहूँ कि स्कूल के का स्थिति है। मैं आए हूँ तो देखे हूँ तीन डहर ले एकर दरवाजा हा, एकर जो बाउंड्री है, ते टूटे हावे। कचरा कूटा घलो स्कूल के बाउंड्री के अंदर फेंके गए है और मैं देखे तो यहाँ पानी की सुविधा भी नहीं है। ये बहुत सारी समस्या के साथ भी ये स्कूल प्रशासन एला चलात हे। प्रशासन, शासन कोई ध्यान नहीं देते। आवा बात करबो सर से कि यहाँ अउ का का समस्या है। कांत जी, सबसे पहले हमर चैनल में स्वागत है आप मन के। जय जोहार। जय जोहार। बतइहा कि ये जो बांधापारा स्कूल में ये इतना अभाव है, इतनी समस्या है, एकर बारे में आप मन के द्वारा शासन प्रशासन ला कोई संदेश भेजे गए है? संदेश भेजे जाथे, हर प्रकार के जो जानकारी वहाँ से आथे कि का का समस्या है, तेकर संबंध में तत्काल मतलब ओला भेजे जाथे लिखित में। इतना समस्या होए के बावजूद भी आप मन के द्वारा भेजे जाथे, तो अभी तक के एकर कोई निराकरण नहीं निकल पाए का? अभी तक के कोई निराकरण नहीं निकल पाए है अभी तक। मूल रूप से देखा जाए तो का का समस्या के सामना करना पड़त है आप मन ला? मुख्य तो शिक्षक के समस्या से जूझना पड़त है, काबर कि यहाँ केवल दो शिक्षक हावन और एक अभी जो हावय मैडम, साहू मैडम, वो ह संलग्नीकरण में आहे। तो सबसे बड़े समस्या तो शिक्षक के समस्या है। ये मिडिल स्कूल है, कम से कम यहाँ चार शिक्षक होना चाहिए, तो यहाँ केवल दो ही शिक्षक हन। और अभी अभी अक्टूबर महीना मा मैडम जो हवय, साहू मैडम हा, विज्ञान के शिक्षिका, वो ह संलग्नीकरण मा आहे। अभी मैं स्कूल के अंदर जैसे ही प्रवेश करे हूँ तो देखे हूँ कि आप मन के जो अंदर आके जो बाउंड्री है, दरवाजा है, गेट है, वो तो गेट तो है ही नहीं, साथ में साथ दरवाजा टूटे है। तो का एकर शिकायत भी आप मन के द्वारा किए गए है? हाँ, हमेशा किए जाथे एकर संबंध में। ये तीनों तरफ से जो है, ये टूट चुके है, यह बाउंड्री है। एकर कारण माने बहुत ज़्यादा परेशानी होथे। सब बाहर के जो आदमी हावय, ते मन आत जात रथे, फर्राटा से मतलब गाड़ी ल घुमात रथे। यहाँ बच्चा मन खेलत रथे, ओकर बावजूद भी मना नहीं करें, माने नहीं कहे के बावजूद भी। और हमेशा एमा आना जाना है। जैसा कि आज बांधापारा स्कूल में हमन देखेन, घूमेन, लइका मन से बात करेन और शिक्षक से बात करेन, त पता चलिस कि बहुत सारी असुविधा के साथ यहाँ पढ़ाई होत हे। बच्चा मन बताइन कि यहाँ पानी की सुविधा नहीं है, बाहर से दूर से पानी लाए जाथे। अब बाथरूम जब पानी लेकर जाथे, त बाल्टी में लेकर जाए बर लगथे, त ओमन ला असहज महसूस होथे। ये समस्या ला यहाँ के बालिका मन झेलत हे। देखे गिस हे, स्कूल के बाउंड्री ला भी हमन सर्च करेन त देखेन, असामाजिक तत्व बाउंड्री नहीं होए के कारण शाम शाम म आत हे, दारू पियत हे और शीशी बॉटल ला ई मेर फेंक के फोड़ के चले जात हे। कई बच्चा मन ला एकर से चोट भी लगे रहिस हे। बतात रहिन हे कि एक बच्चा के पैर म शीशा गड़ गे रहिस हे, हालांकि ज़्यादा गंभीर चोट तो नहीं आ रहिस हे। और बहुत सारी समस्या ये स्कूल में लगे हे। देखे हन एक स्कूल क्लास में घलो गे रहेन, वहाँ देखेन कि वहाँ छत जो है बहुत पुराना छत है, तो छत बीच बीच में गिर जाथे। गनीमत के बात तो ये है कि अभी तक कोई छात्र ला, कोई बच्चा ला चोट नहीं पहुँचे, लेकिन ये हादसा कभी भी घट सकत है। पानी के असुविधा तो है ही, बाउंड्री भी खराब है, स्कूल के छत भी गिरत है, लेकिन शासन प्रशासन देश के आज़ादी के इतने साल बाद भी ध्यान नहीं देते। बच्चा जो होथे, ये ओकर पहला मंदिर है, पहला यह पड़ाव है। स्कूल में जैसे शिक्षा प्राप्त करथे, ये शिक्षा के बदौलत, ये सोच के बदौलत ही बच्चा आगू बढ़थे। लेकिन ये इतना कमज़ोर माहौल में अगर बच्चा पढ़त हे, तो वह एकरो शिक्षा के अधिकार के हनन होत हे। शासन प्रशासन पता नहीं ये समाचार हमर देखे के बाद एमा जागरूक होही, ये ओर ध्यान दिही कि नहीं दिही। उम्मीद रखबो कि एकर समाचार चले के बाद में शासन प्रशासन, जिला शिक्षा अधिकारी और जो कैबिनेट में मंत्री हैं, ओमन ध्यान दिही और एमा जरूर विचार करही। तब तक के लिए कैमरामैन शेखर के साथ मंतराम चंद्रा की रिपोर्ट, जय छत्तीसगढ़।